हेलो हेलो। अरे का ये हमार सोना अब बोला है हमार जानू। अरे आई फागुन के महीना आइल बा। अब मैं जुगुल जोड़ी एने ओने भेंट होतिया हाँ। आ हमने का कहीं ना मिलल जाई। ना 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 ना। अरे भाई काहे का परेशानी बा, का दिक्कत बा तोहके? बहुत परेशानी बा, बताओ तनी। बताओ। बात मानो जानू डरे जियरा। ए जानू। अरे बोला हो। हमार जीव बड़ा घबराता हो। बे तू पागल हो, काहे घबराता जीव बतावा। सुनो बताओ तनी। बात मानो जानू डरे जियरा। मिले मती मिले मती पड़त बाटे पहारा। मिले मती देखो मिले खातिर अइहा मती। काहे हो? रात भर लोग पहरा देता। बे तू पहरा की डर से डरा गइलो। अरे भाई डराए वाली बतिए बा। तो हम राजी त का करे काजे। अरे वो बात सही है, लेकिन हमारियो दिक्कत समझ। अच्छा तो बतावा का थोके परेशानी बा। हर एक गलिया पर जल सोलर लाइट। देखो तारा ना हर एक गली में सोलर लाइट लगल बा। जगह जगह उजाला बा। केनियो से अइबो तो मालूम पड़ जाई। अरे वो कोनो उजाला काम ना करी हो। सूरज भैया की स्टूडियो क्यों आबो? वो हर सही अंधेरा रही। अच्छा। हर एक गली में जलेला सोलर लाइट। लाठिया गड़ा सा लेके सभे बाटे टाइट। छिप करके बैठल सभे गाजल जहवा पुअरा। गाँव के आरी जौन पुअरा को चकवारी बा देखो ताड़ा ना। वही जो सब छिप के बैठेला सब। तो वो लोग पूर्व माथे बैठल बा, लोग हमन का पश्चिम माथे अपन काम बनावल जाई की। अच्छा मन बना नहीं हो आवो। छिप करके बैठल सबे गाजल जहवा पुअरा।
मती अरऊ मिले मती अरऊ पड़त बाटे पहारा सुन हम काहे तू के मना करतनी अच्छा मना तू करत बड़ू हमहू के जानत तड़ू हम काहे तो के बोलावल चाहतने काहे खातिर अरे ये हमर सोना तोहरी खातिर एगो सामान हम खरीदले बाणे अच्छा काले आइल बड़ा तनी बता द अरे अब हम पहले अबू तबे ओके बताई मत देखाए तो ऐसा न हो कि सामान के पीछे हमन का कुरमुंडन हो जा नहीं हो हेने पश्चिमा थे आवा ना तू हमें जाए आइल बाणी बरिया में बरिया में हाँ सुना हमार जीवन धक धक करता अरे कुछ हो नहीं आवा सूरज भैया आइए मत काटे जब से हम सुनले बानी ना कौन हो सुना बतावा रिंकुआ धराइल बाटे पपुआ पिटाइल बा रिंकुआ धराइल बाटे पपुआ पिटाइल बा इहे बात सोच सोच जीव घबराइल बा एही से डरात बानी भीतरे पिटाइल बाटे चोट लागल गहरा भीतरे पिटाइल बाटे चोट लागल गहरा मिले मती अरऊ मिले मती अरऊ पड़ल बाटे पहारा मिले ए जानू बोला हो हमार सोना एगो हमार सुझाव लेब अरे तू कई गो सुझाव द जितना सुझाव देबू उतना हम लेवे खातिर तैयारे नु बाने तैयार बड़ हाँ एकदम हो हमार कसम खा के कह अरे तुहार क्रिया हम खा के कहतने हो तो सुन अगर हमार बात मनब हाँ तो एक ठे बात हम तू के बताओ थे बतावा कुछ दिन शांत रख मन पर काबू तनी कुछ दिन शांत रह ई काहे भाई अरे भाई तनी शांत रहलो जाला कुछ दिन मामला के समझल जाला अरे मनो भूख लगल बाटे आजा खाना खेबू 6 महीना बाद वो बात सही है लेकिन माहौल बड़ा गरम बा लेकिन देखा आज हमार बड़ा इरादा बनल बा हमारे मन के मत तोड़ा मान जा ओहो ना अइबो मान जा अच्छा बताओ का कहतड़ू कुछ दिन शांत रख मन पर काबू
एगो हमार बात मनब। बताव अब तो मनही के नुबा। मुन्ना दीवाना जी कमाए जा तू बहरा। कुछ दिन खातिर चल जा कमाए बम्बई। माने हम को के विश्वास बाया कि छोड़ के चल जाए हम बम्बई। अरे हमेशा खातिर थोड़ी भेजता नहीं हम, हाँ कुछ ही दिन का बात बा। अरे नहीं घंटा 2 घंटा काटल मुहाल हो गई। अरे जैसे होलिया बीती वैसे चलिए जाओ। अच्छा चल बताव। मुन्ना दीवाना जी कमाए जा तू बहरा। मुन्ना दीवाना जी कमाए जा तू बहरा। मिले मती अरऊ, मिले मती